छंगु म्हुतुसिं हुयावंगु रंग, छलिसेया अराजकताया पराकाष्ठा मखु। जिं धाये, रंगीन छंगु म्हुतुसि रंगहीन यायेगु जिगु हक खः। छंगु न्यतालय् बुयावःगु बुंगाःचाया लः छ उच्छृङ्खल जूगुया परिणति मखु। जिं धाये, पिचुगु छंगु न्यताः ह्याउँकेगु जिगु हक खः। छंगु मिखा जब मचाय्क तिस्सिनाबी, जिं व छंगु आनन्दित पहःयात गथे अनियन्त्रित ताय्के? बस, जिं धाये, चालीगु छंगु मिखा बुलुं बुलुं तिसिकेगु जिगु हक खः। अर्थात् छंगु हुयावंगु म्हुतुसिया रंग जिगु प्रेमया मेगु नां खः। हिलावःगु छंगु न्यताःया ह्याउँगु रंग जिगु प्रेमया चिं खः। तिस्यूगु छंगु मिखा जिगु प्रेमया उत्कर्ष खः। व बर्सात लुमंकी, गबलय् जि प्याःगु खः। अबलय् छं प्याःम्ह जिके न्यंगु खः, छं गुलि तक प्रेम याना धकाः। जिं लिसलय् धयागु खः, थ्व बर्सातया फुति ल्याखा जिं उलि हे प्रेम याना। हाकनं लिथ्वःगु बर्सातया थ्व इलय् लःया बहावं व ल्ह्वं चुलुल। चुलुयाः जि क्वदल। छं जितः फयाकाल। प्रेमया चरमोत्कर्ष थ्व ई जुयाबिल। प्रेम सीमाहीन जुयाबिल। प्रेम अराजक जुयाबिल। अय्नं प्रेम हे सकतां स्वीकार्य जुल। जिं धायेगु खँय् छ सहमत जुइ हे माल। व हे सहमति जि छंगु न्ह्यपुइ ल्यन, छ जिगु नुगलय् ल्यन, जिगु सुगन्ध छन्थाय् थ्यन, छंगु सुगन्ध जिथाय् थ्यन। उकिं जिं छन्त धयाच्वना, जिगु प्रेम छन्त थुकथं समर्पित यानाच्वना। छंगु म्हुतुसिं जिं न्ह्याबलें रंग हूसां व मिखां हाकुगु रंग गबलें हुइ मखु।